नीलाश्यामुदिपाशपाददशकां सेवे महाकालिकां यामस्त्री हरिपितो कमलजो हन्तो मधुकैटवं श्री गुरुगिरनिवासिनी सिद्धपीठ निवासिनी श्री महालक्ष्मी देवता आवायामि स्थापयामि पूजयामि अक्षदात पौर्णिमेच्या देवीला आवाहनंतम अक्षरां समर्पयामि थोड्या अक्षदात तांबड्यामध्ये ठेवा आवाहनस्तम अक्षरां समर्पयामि देवीची मूर्ती ठेवा त्याच्यामध्ये हो मोठी आहे देवीला पोळी पोळी पाणी टाकायचं आणि आपण आपल्या कुलदेवतेचा महालक्ष्मी देवतेचा जप करायचा हरि ओम सच्चिदानंद रूपाय विष्णुपत्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतयस्तव मामका पाण्डवश्चैव भीमकुर्वत संजयः आर्कसि सुक्तमभिषेकं सुवादम् ओम हिरण्यार्णां मरणिं सुवर्णनित्याच्चां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महामः ओम तामावो जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्ना हिरण्यविद्येह रामश्च विषयमः चन्द्राहिरण्यवर्णं लक्ष्मी जातवेदो महामः कामावो जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्या हिरण्यविद्येह रामश्च विषयमः अश्वगुरुवामरथपद्यं हस्तिनादं प्रबोधिनीं श्रियन्देहि नमो देवी शिर्मादेवी विश्यतामः ओम कास्यस्मिता अरण्यप्राका मार्दाजल्पति दर्पयन्ताम पद्मस्थिता पद्मवर्णा तापि होमं श्रियम् ओम चन्द्राप्रभसा विशेषाज्वलन्तं श्रियं लोकदेव दुष्टां त्वं पशुपद्मिनी शरणं प्रपद्ये लक्ष्मी निश्चितां प्रणये आदित्यवर्णं तपसोदिजातो वनस्पतिवृक्षबिल्वः तस्य फलानि तपसादयन्तु बाह्यान्तरश्च बाह्यलक्ष्मी अपेतो मां देवस्तकीर्तिश्च वाणमां